बोलो खेतेश्वर महाराज की, भगत और भगवान की। प्रथम गुरु महाराज को और चरण निवाऊं शीश। हाथ जोड़ विनती करूं तो ज्ञान करो बगशीश। गवरी सुत श्री गणपति और ये बिराजो आय। मैं बालक नादान हूँ तो करजो म्हारी साय। खेतेश्वर महाराज की तो कथा कहूँ शुरुआत। जो गलती हो दास की तो कवि जन लीजो सुधार। तो कहवे, प्रथम गुरु महाराज को चरण निवाऊं शीश, जो गलती हो दास की, हाथ जोड़ विनती करूं, ज्ञान करो बख्शीश। गवरी सुत श्री गणपति ये बिराजो आय, मैं बालक अज्ञान हूं तो नहीं करजो म्हारी साय। खेतेश्वर महाराज की कथा कहूं शुरुआत, जो गलती हो दास की तो कविजन लीजो सुधार। तो खेताराम जी रो जन्म तो खेड़ा गांव रे मायने और जन्म हुयो एक जोर। कोयलिया टमका करे उठ मधुरा बोले मोर। कोयलिया टमका करे उठ मधुरा बोले मोर। तो खेड़ो नाव गांव खेताराम जी रो जठे जन्म हुयो। तो की समत में यांरो जन्म हुयो और कांई बात बणे। अरे समत 1960 खेता जी जामो पायो खेड़ा में। तिथि रे पांचम ने गुरुवारी हो, तिथि रे पांचम ने गुरुवारी हो। समत 1960 खेत जी जामो पायो खेड़ा में। अरे तिथि रे पांचम ने गुरुवारी हो, तिथि रे पांचम ने गुरुवारी हो। कई साल रे पछे गुरुजी गाम छोड़ियो खेड़ा ने, कई साल रे पछे गुरुजी गाम छोड़ियो खेड़ा ने, गाम सराण कुटुंब परिवारी हो, गाम सराण कुटुंब परिवारी हो। बोलो खेतेश्वर महाराज की। समत 1960 खेत जी जामो पायो खेड़ा में, खेड़ो नाव एक गांव। समत 1960 खेत जी जामो पायो खेड़ा में। तिथि पांचम ने गुरुवार हो, पांचम ने। कई सालां रे पछे गुरुजी गांव छोड़ियो खेड़ा ने। गांव सराणे कुटुंब परिवार हो, सराणे गांव में बांगा कुटुंब परिवार रेवता, बठे रेवणा चालू हुया। तो बचपन में ही बतावे राम जी रा माळा फेरता खेतेश्वर महाराज। मन लागो श्री राम से और नी आवे दाई। भजन करण रे कारणे तो साईं बाबा री बेरी जाय। भजन करण रे कारणे तो साईं री बेरी जाय। बैल छोड़ दे खेत में और जाय सुणे गुरु ज्ञान। लाज रखो श्री राम जी, ऐ खा नी जावे दान। तो केवे मन लागो श्री राम से और नी आवे दाय, भजन करण रे कारणे साईं बाबा री बेरी जाय। बैल छोड़ दे खेत में और जाय सुणे गुरु ज्ञान, लाज रखो श्री राम जी ये खाली जावे दान। तो खेताराम जी मन में विचार करियो रे भाई, घरे मारो कोई ओळबो जाई, तो माता पिता ने अपील होई के भाई थू कहे तो बळद हावळ चलावे कोनी, या दकी कटीने और दकी नहीं फिरतो फिरे। तो बांगे तो बा राम धुन लागी, गोपाल धुन लागी। खेत सिंह जी बड़ा हुया जद केवण लागी माई रे। खेत सिंह जी बड़ा हुया जद केवण लागी माई जी। गाम गोलिए जावो थे तो जाकर करो सगाई जी। हाँ, गाम गोलिए जावो थे तो जाकर करो सगाई जी। अरे करी सगाई जाकर बे तो पलक देर नहीं लाई जी। हाँ, करी सगाई जाकर बे तो पलक देर नहीं लाई जी। भगती करता खेत सिंह जी, ए बता नहीं बाई रे। भगती करता खेत सिंह जी, ए बता नहीं बाई जी। बैल छोड़ने चाल्या खेत जी, गाम गोलिए आई जी। चाल्या खेत जी बैल छोड़ने गाम गोलिए आई रे। बिन कन्या सूं लिगन किया बिन जा बतलाई बाई जी। बिन कन्या सूं लिगन किया बिन जा बतलाई बाई रे। मैं हूँ थारो बीर धर्म रो, तू ही धर्म री बाई जी। मैं हूँ थारो बीर धर्म रो, तू ही धर्म री बाई जी। मारा पिताजी करी सगाई मैं थारे लायक नाई जी। मारा पिताजी करी सगाई मैं थारे लायक नाई जी। अरे राम निवास लवेरे वालो जोड़ कथा अठाई जी। राम निवास लवेरे वाला जोड़ कथा अठाई जी। खेत सिंह जी बड़ा हुया जद केवण लागी माई जी। बोलो खेतेश्वर महाराज की। खेत सिंह जी बड़ा हुया जद केवण लागी माई जी, गांव गोलिए जाओ, थे गांव गोलिए जाओ और खेतू री सगाई कर दो। खेत सिंह जी माता जी केवे। करी सगाई जाकर बे तो पलक देर नहीं लाई जी। भगती करता खेत सिंह जी, ए बातां नी भाई जी। खेताराम जी तो राम जी रा भगत था, बांगे आ हगाई आली बात सेठ बैठी कोनी। चालिया खेत जी बैल छोड़ने गांव गोलिए आई जी। अरे जिण कन्या सूं लिगन कियो बिने जा बतलाई माई जी। मैं हूँ थारो बीर धर्म रो, तू ही धर्म री बाई जी। अरे मारा पिताजी करी सगाई पण मैं थारे लायक नाई जी। आ मारी तरफ चूंदड़ी ओढ़ो और बैठी रहो बस। मारे तो कोई हगाई करणी ने कोई हगपण, मैं तो भगवान रो भगत हूँ, फकड़ हूँ, मारे तो की लेणो देणो ही कोनी। तो खेताराम जी मन में विचार करियो रे भाई, ई गांव में रेवों तो गांव रा लोग दुखी करी, परेशान करी, इण वास्ते ओ गांव छोड़ और कटे दूजी जगह हालणो चोखो है लवे राम। उण दिन छोड़ियो गावड़ो और कर साधु रो भेष। भगती करे बड़े भाव री रे, ले साचो उपदेश। बोलो खेताराम जी महाराज की। उण दिन छोड़ियो गावड़ो कर साधु रो भेष। अरे भगती करे बड़े भाव री, ले साचे गुरु रा उपदेश, सचे गुरु रा उपदेश ले। और किए गांव में जावे और कांई बात बणे। भोम एक सुनसान थी और जठे कोई कोई मानुष आय। नाडो कहीजे पीपळियो रे, बठे धूणो दीनो धुकाय। तो जान धूणी लगाई खेतेश्वर महाराज। भोम एक सुनसान थी, जठे कोई कोई मानुष आय। अरे नाडो कहीजे पीपळियो, बठे धूणो दियो धुकाय। तो आगे कांई बात बणे। अरे चाले श्री महाराज गांव सीवाणे जावे। चाले श्री महाराज गांव सीवाणे जावे। धूणा ऊपर बावळ करी करी रे मन भावे। धूणा ऊपर बावळ करी करी रे मन भावे। कारीगर उण बावळ ने हाथ से काटे जाय। उण दिन श्री महाराज रो, उण दिन श्री महाराज रो मनडो गयो रे फाट, रीस अब मन में आई, रीस अब मन में आई। ज्यूं रे बावळ दियो काट, यूं तू ही कट जासी रे। बोलो खेताराम जी महाराज की। चाले श्री महाराज गांव सिवाणे जावे। अरे धूणा ऊपर बावळ कारीगर रे मन भावे। कोई हुतार महाराज आया तो बावळियो बढ़िया पनपियोड़ो हो। तो हुतार जी रे रापा भमीजी, देख क्यो रे ले लो इने। धूणा ऊपर बावळ कारीगर रे मन भावे। कारीगर उण बावळ ने दीनो हाथ से काट, उण दिन श्री महाराज रो मनड़ो गयो उठूं फाट। वो बावळिये ने काटियो ने महाराज रो उण दिन मन फाट गयो, हट, हमारे यहाँ रहना ही नहीं है। महाराज कयो, महाराज श्राप दे दियो रे के दुष्टी, जिस प्रकार तूने इस लीले वृक्ष का घाव किया है, वैसे ही थारे परिवार में ही हुएला। और श्राप दे और कांई बात बणे और आगे कठे जावे। उण दिन श्री महाराज जी और छोड़ दीवी वा ठोड़। वासूं चाले बाबजी रे आया मूठली रोड। उण दिन श्री महाराज जी छोड़ दीवी वा ठोड़। वासूं चाले बाबजी आया मूठली रोड। अब मूठली गांव रे मांई आवे तो कांई बात बणे। अरे मूठली तळाव माथे, अरे बीरा मूठली तळाव माथे, तापे धूणी बाबजी। 6 महीना भगती रे कीनी बाबे सूं। ए मूठली तळाव माथे तापे धूणी बाबजी। 6 महीना भगती रे कीनी बाबे सूं बीरा। 6 महीना भगती रे कीनी बाबे सूं। बोलो खेताराम जी महाराज की। अरे मूठली तळाव माथे तापे धूणी बावजी, 6 महीना भक्ति कीनी बड़े भाव सूं। तो मूठली में बतावे, भील जाति रा लोग ज्यादा रहता। तो एक समय दशहरे रो दिन केड़ो संजोग बणे और महाराज बैठा बैठा देखे। तो भील जाति रा लोग, अरे बीरा दशहरे दिन भीलां रे मन में घणो उछाव रे। अरे देवी रे चढ़े है बकरो चावे सूं। अरे देवी रे चढ़े रे बकरो चावे सूं। आ दशहरे दिन भीलां रे मन में घणो उछाव रे, देवी रे चढ़े रे बकरो चावे सूं बीरा, देवी रे चढ़े बकरियो चावे सूं। खेताराम जी महाराज की। दशहरे दिन भीलां रे मन में घणो उचाव। अरे देवी रे चढ़े बकरियो चाव सूं। 12 महीनों रो खाड़ियो पिलायोड़ो। हमें भील लेन रवाना हुया, महाराज देख्यो रे बकरे नी ले जावे। महाराज कह्यो रे भाई, बकरे नी ले जावो। के महाराज थे थारे बोला बोला बैठ रो कनी, थे थारे राम नाम पढ़ो, थारे बकरा में काई लेणो देणो। खेताराम जी देख्यो रे, ये अन्याय है, पाप है। केवे, दादू दुनिया बावळी पूजे भोमिया भूत, बे तो मरिया मौत सूं दुनिया मांगे पूत। भोमियो जी तो कठे कोकड़ में तीरो मारता मरिया न बेटा दो केड़ा दे बे। बाने पाणी कोनी मिलियो तो बे केड़ा बेटा दे। तो बकरो देख्यो बावजी और दया आई घट माय। इण बकरे ने छोड़ दो, थारे कमी आवेला नाय। के बकरो देख्यो बावजी, दया आई दिल माय। इण बकरे ने छोड़ दो, थारे कमी आवेला नाय। तो बठे हूँ महाराज काई रवाने हुए और आगे किए गांव में जावे। अरे बीरा चाल्या चाल्या खेतेश्वरी महाराज जावे सिवाणे गावे। बोलो खेताराम जी महाराज की। अरे बीरा चाल्या खेतेश्वर महाराज जावे सिवाणे गांव में, तो आगे काई बात बणे। अरे बे तो आया आया मीठोड़ा री बासी, कोई मीठोड़ा री बासी, परमारती करे काम। बोलो खेताराम जी महाराज की। वे तो आया आया बिठोड़ा री बास, परमार्थ करे काम जी। तो आगे खेताराम जी महाराज बठे एक बढ़िया फर्स्ट क्लास मंदिर बणायो। अरे वो तो मंदिरियो बणायो महाराज जी बाबा रामदेव। बीरा आई रे आई धर्म री मन रे माई, इंदो जी करियो देव रो। कोई आई आई धर्म री मन रे माई, इंदो जी करियो देव। बोलो खेताराम जी महाराज की। ए तो मंदिरियो बणायो महाराज बाबा रामदेव रो। एड़ो बढ़िया मंदिर बणायो तो बस्ती ने एकदम चमन कर दी महाराज। जगह जगह मालूम पड़ने लागी रे एड़ा महाराज आया है, घर घर में होम बस्ती ने चमन कर दी एकदम। तो बठे अच्छे भाव महाराज रिया और इंदो जी रे सहयोग वो एक रामदेव रो बणियो, रामदेव जी रो मंदिर। तो आगे बाप जी कठे जावे और काई बात बणे। वासु चालिया बाबजी, आया टिपला रे पहाड़। करी तपस्या जोर री रे, जट सिंह करे रे दहाड़। वां सूं चालिया बावजी आया टिपला रे पहाड़। करी तपस्या जोर री, बठे सिंह करे दहाड़। तो प्रेमी सज्जनों, गावे राघवनाथ लवेरा खुर्द और ढोलक बजावे जयदीप जी राणा साउथवा और खंजरी बजावे म्हारे रामनाथ जी लवेरा खुर्द और मजीरा बजावे डोल जी श्री महादेव साई नमकीन होटल और रिकॉर्डिंग कर रहे हैं हरिराम जी सोनी बावड़ी और सोनी साउंड बावड़ी। बोलो खेताराम जी महाराज की। तो एक समय महाराज कठे जावता, तो एक पर्चो है बहुत प्रत्यक्ष। एक समय की वार्ता सुणो लगा कर ध्यान, परचो है प्रत्यक्ष रे साचो करूं बखाण। केवे एक समय री वार्ता सुणो लगा कर ध्यान, परचो है प्रत्यक्ष तो साचो करूं बखाण। बैठा बावजी रेल में और जावे समंदड़ी माय, बीच में आयो भागने रे टीटी टिकट ले जाण। बैठा बावजी रेल में जावे समंदड़ी माय, अरे बीच में आयो भागने टीटी टिकट ले जाण। टीटी आन पूछे, बावजी कहाँ जाना है आपको? महाराज सीधे साधे उत्तर दे दियो, भाई समंदड़ी जाणो है। तो टिकट है कने? के नहीं भाई, टिकट तो नहीं है। के महाराज थारा हिया फूटा है, बिना टिकट कदे गाड़ी में नी बैठणो जोईजे, एन थे हजियूं बैठगा। महाराज के भाई चढ़ण में थोड़ी बहुत होगी, एन थने देऊं ती हाट जको थूं लिया जान। बे तो हमें महात्मा आबिया रम कहीं है, कहे नी, संत बड़ा टीटी बड़ा। तो टीटी बाबे ने काई केवे? अरे टीटी केवे सुणो जी बाबा, टीटी केवे सुणो जी बाबा, अरे टिकट बता दो थारो जी, बाकी बातां सब छोड़ दो बाबा जी, कि मैं टाइम खराब करो मारो जी, बाकी रे बातां सब छोड़ दे बाबा। टीटी केवे, टीटी केवे, सुणो जी बाबा, टिकट बता दे नी थारो जी, बाकी रे बातां सब छोड़ दे बाबा जी। कि मैं टाइम खराब करो मारो जी, बाकी रे बातां सब छोड़ दे बाबा जी। बोलो खेताराम जी महाराज की। टीटी केवे सुणो जी बाबा, और टिकट बता दे थारो जी, बाकी बातां सब छोड़ दो बाबा जी, क्यों टाइम खराब करो मारो। के बाबा टिकट बता दो फटोफट, एन क्यों खोटी करो माने। आ तो कुंकू पत्री है। तो महाराज कह्यो, सुण भाई साची कहूं और नहीं टिकटड़ो पास, जाणो थोड़ी दूर है रे, राख थोड़ो विश्वास। महाराज एकदम सीधे साधे उत्तर दे दियो भाई, सुण भाई साची कहूं नहीं टिकट है पास। अरे जाणो थोड़ी दूर है बेटा रा बाप रा, थोड़ो विश्वास। यो कांई आड़ंग में छिड़ियोड़ी पलट खावण देखे ज्यों हम देखे। और म्हारे कने टिकट नी है बेटा रा बाप। तो टीटी बाबे ने कांई केवे, टिकट ले नहीं आयो बाबा, मैं नहीं जाणे दूंला। टिकट ले नहीं आयो बाबा, मैं ना जाणे दूंला। सुण सामी थाने जाए थाणा रे मई दूंला रे, मारेला संगळा तड़ी रे तड़ी। तो महाराज पाछो केवे, मैं हूँ फकड़ टिकट है नाई, सुण ले मारी बात। मैं हूँ फकड़ टिकट है नाई, सुण ले मारी बात। क्यों सतावे साध ने बीरा कांई रे, आसी थारे हाथी मने पूछ कांई घड़ी रे घड़ी। मैं तो सुण ले टीटीड़ा मारी बात कांई पूछे माने घड़ी रे घड़ी। बोलो खेताराम जी महाराज की। टीटी केवे, टिकट ले ही नहीं आयो बाबा, मैं नहीं जाणे दूंला। अरे सुण सामी रे पकड़ थाने ले थाणे में दूंला बाबा जी, थाणे में पकड़ा दूंला और बालडा पड़ेला महाराज, या उतर जाओ नीचा। महाराज केवे, मैं हूँ फकड़ टिकट है नाई, सुण मारा समाचार। अरे क्यों सतावे साध ने भाई, कांई आवेला थारे हाथ? के भाई मत सता साध ने, एन बेटा रा बाप थारे क्यों कांई हाथ आई? एन महाराज कह्यो, मैं उतरिया भार नहीं मिटसी, अगर मैं उतर जाऊं थारो कोई भार कम थोड़ी हो जाई। मैं उतरिया भार नहीं मिटसी, सुण ले मारी बात। अरे गाड़ी पलटी आलाटा करसी न कुण उठासी भार? आ गाड़ी हमार थारा अठे ज पड़ी रही, पछ ले जाई दाणी। तो इतो कह्यो, तो टीटी आगे तो डब्बो गरम हो, टीटी रो दिमाग गरम हुयो। तो टीटी केवणे लागो, पकड़ हाथ टीटी बाबा रो, बैठी सीट उठायो। पकड़ हाथ टीटी बाबा रो, बैठी सीट उठायो। फकड़ नीचे उतर जा रे, थां पे करूंला मैं डायो जी, मारेला संगळा तड़ी रे तड़ी। बोलो खेतेश्वर महाराज की। पकड़ हाथ टीटी बाबा रो, बैठी सीट उठायो। महाराज बैठा भाई सीट रे माथे उठा दियो टीटी। अरे फकड़ नीचे उतर जा, नहीं थां पे करूंला डायो, मारेला संगळा तड़ी रे तड़ी। महाराज आपरे कोई भी वचन नी कह्यो और जान उतरगा नीचा। महाराज कह्यो, अब आ गाड़ी यहीं पड़ी रहेगी, बताओ कि मौका दे ले जाओ दाणी, अपना को आएगी। वैसे गाड़ी हूँ याद आयो, एकर मेरे नाजी कठे जावता जको नाजी के मैं चलाऊं गाड़ी। चलो भाई चला लो। नाजी चलाई जो के ही घणो पड़े जको इंगे गाड़ी ट्रक रे लार लार हालां। ट्रक आळे रे लार लार गया न के ट्रक आळो कांई हड़क रे माथे कुतड़ी मरियोड़ी जो बिचे राख न बेगो। नाजी चाड़ दी कुतड़ी रे माथे। जको खुद री धोतियां भंगी होगी। टीटी नीचे उतरियो, खाकर मन में रीस। नहीं चाले आ गाड़की, तो इंजन लगा दूं 20। टीटी कहे, बाबा, कांई रपाई तो करे, एक इंजन नी हाली तो 20 इंजन लगा दे, इतनी तो औकात राखूं मैं। अब आगे कांई बात बणे। अरे इंजन लगाया रे दोय गाडकी आली नाई। अरे ड्राइवर जोड़े हाथ, टीटी मत कर टणकाई। एड़ो कांई होयो अठे, मने साची बात बताय। इंजन में मिस्टेक नहीं, कोई गाड़ी रे चाले नाय, सुनो मारा टीटी भाई। अरे कुबद करी महाराज, इणा में फर्क है नाई रे। खेतेश्वर महाराज की। इंजन लगाया दोई गाडकी, चाली नहीं। गाड़ी चुस्को ही कोई लेवे, एक इंजन लगाया, दो लगाया, तीन लगाया। ड्राइवर जोड़े हाथ, टीटी मत कर टणकाई। ड्राइवर कह रे, बेटा बाप टीटीड़ा मान ले, एन मत कुत्ती में चाड़। एड़ो कांई होयो, मने अठे साची बात बताए। अरे इंजन में मिस्टेक नहीं तो या गाड़ी चाले नाई। सुनो मारा टीटी भाई, अरे कुबद करी महाराज, इणा में फर्क है नाई। टीटी देखियो रे, आपां तो कोई गलती करी गफलत में, और ए कोई महात्मा है और आपां इने धक्को देन उतारियो। जेड़े पब्लिक वाला काठी काया उड़ा तपे मई कयो रे। किणी कयो भाई के हमारो हिडी महाराज ने धक्को दे नीचा उतारिया, जणो हमो दुख देखणो पड़ियो। आ है माया महाराज री है। टीटी मन में सोचियो और है कोई अवतार, गलती कीनी गफलत में रे, नहीं कोई निकलियो सार। गेलापणे में गलती कर ली है तो कोई अवतार है। तो टीटी महाराज ने कांई कहवे, आ मारी गलती रे बगसावो महाराज जी, मैं मूर्ख समझ्यो बात नहीं। मारी गलती रे बगसावो महाराज जी, मैं मूर्ख समझ्यो बात नहीं। ए तो टिकट निकाल्या महाराज जी, टीटी रे माया बात में नहीं। ए तो टिकट निकाल्या महाराज जी, टीटी रे माया बात में नहीं। मैं तो नित उठे गासूं थारा गीती, जपूं मैं थारा जाप जी। मारी गलती रे बगसावो महाराज जी, मैं मूर्ख समझ्यो बात ही नहीं। खेतेश्वर महाराज की। टीटी पगां में पड़ बाप जी रे और कवे, अरे मारी गलती बख्शावो महाराज, मैं मूर्ख समझियो बात नी। टीटी देखियो रे महाराज रेल बंद करी, यूं नी है कठे टाबरियों रा ही पैंकड़ बोला दे महाराज। टाबरिया याद आयो, एक कांई है के लवेर गांव में कोई दोल जी आयगा चोर, चोर आया जको मिनखां पकड़ लिया चोरां ने। पकड़ परान चोरां ने कांई कहे के रामनाथ जी ने ओळखो? चोर कणो पाछो कांई कहो चोर, के मैं ट्रेनिंग की बां कने ही क्या चोरी री। अब महाराज रेल में बे परा और भगवान रो ध्यान कर और कहवे, माँ, रवाने हो जा यहाँ से। अरे चालो ए मारी रेल भवानी, ये संतां रे आला दे। मारा सतगुरु खोली बारी, अब होई टिकट री तैयारी रे, सतगुरु खोली बारी। अब होई टिकट री तैयारी रे, बैठ चलो नर नारी रे, सिमरानंद गणेश। बैठ चलो नर नारी रे, सिमरानंद गणेश। म्हारा सतगुरु बणगा टीटी, कोई गार्ड बजावे सीटी रे। सतगुरु बणगा टीटी, कोई गार्ड बजाई सीटी रे। दुनिया हो गई फीटी रे, खुला फिरे नरेश। दुनिया हो गई फीटी रे, खुला फिरे नरेश। चालो ए मारी रेल भवानी, ये संतां रे आला दे। भळे कांई हुयो? हरियल झंडी हाली, डाल डगामग चाली रे। हरियल झंडी हाली, अरे डाल डगामग चाली रे। 10-20 कोस में घाली रे, कट जावे कर्म कलेश। चालो ए मारी रेल भवानी रे, संतां रे आला दे। सुखीराम उदासी गढ़ अमरापुर रो वासी रे। सुखीराम उदासी गढ़ अमरापुर रो वासी रे। फेर जन्म नहीं आसी रे, साचा लिया उपदेश। चालो ए मारी रेल भवानी, ये संतां रे आला दे। खेताश्वर महाराज की, भगत और भगवान की। अब खेताराम जी महाराज समदड़ी जावे। बठे एकदम रेल वाळों अच्छो महाराज रो स्वागत करियो। तो समदड़ी महाराज की जगह जावे आगे और कांई बात बणे। अरे बीरा समदड़ी सूं चालिया आवे देखो असाड़ा। अरे प्याऊ में बैठा रे करे आरती। अरे जागरण करायो, मेळो भरायो, हिम्मत रखी मन माई जी। आज भवानी मारे लारी रे, आज भवानी मारे आवी रे। घर घर फिरने चंदो कीनो, हिम्मत रखी मन माई जी। खेतेश्वर चमक्या चारूं खूंट में बीरा, खेतेश्वर चमक्या चारूं खूंट में। खेतेश्वर महाराज की। अब जीं टेम में समदड़ी सूं चालिया बापजी आया देखो असाड़ा। अरे प्याऊ में बैठा करे आरती, बठे पुरोहित समाज री एक प्याऊ बणायोड़ी, बठे महाराज बैठा। जागण करायो, मेळो भरायो, हिम्मत रखी मन माई जी। अरे आज भवानी मारे आईजे। घर घर फिरने चंदो कीनो, हिम्मत रखी मन माई। केवल पुरोहित समाज हूँ चंदो करणो हरू करियो। घर घर फिरने चंदो कीनो, हिम्मत रखी मन माई जी। आज भवानी खेतेश्वर चमक्या चारूं खूंट में। हर घर में पतो लागण ढूको एड़ा के एक महाराज आया है। तो महाराज रे जची के भाई अठे एक ब्रह्मा जी रो मंदिर बणाई दूं फर्स्ट क्लास। तो का तो आज हूँ 4000 वर्ष पहली ब्रह्मा जी रो मंदिर बणायोड़ो, का खेतेश्वर महाराज रे विचार बणे तो महाराज बणायो मंदिर। समत 2018 में जेठ बदी पंचवार, मंदिरिया री नीवड़ी तो करी बावजी तैयार। समत 2018 में जेठ बदी पंचवार, पांचम रे दिन मंदिरिया री नीवड़ी करी बापजी तैयार। खेतेश्वर को धावसी जो करसी आनंद उचार। हाथ जोड़ विनती करूं तो पकड़े प्रभु रा पांव। सब सजनों से विनती तो मेरी सुनिए पुकार। मैं बालक अज्ञान हूँ तो नहीं ज्ञान को सार, नहीं ज्ञान को सार, ए नहीं ज्ञान को सार, जात म्हारी राव बखाणू। राम न्यास कहूँ जोड़, लवेरो गांव रेवाणू। राव जी लिखियोड़ी है सा। अरे भाईड़ा चालो चालो खेतेश्वरी रे धाम, दर्शन करां खेतल महाराज। अरे भाईड़ा चालो ई चालो खेतेश्वरी रे धाम, दर्शन करां खेतल महाराज। बोलो खेताराम जी महाराज की। अरे काली काली बादली रे बाबा रे मंदिरिया में आए, थोड़ी सी ठहर जाए, थोड़ो पाणीड़ो बरसाए। बाबो खेतेश्वर देखो आसी म्हारा गाम में, बाबो खेतेश्वर देखो आसी म्हारा गाम में। आता ही पकड़ूं दोनों हाथां से पाँव में, आता ही पकड़ूं दोनों हाथां से पाँव में। काली पीली बादली रे बाबा रे मंदिरिया में आ, थोड़ी सी ठहर जाए, थोड़ो पाणीड़ो बरसाए। घणा रे दिनां सूं म्हारे मिलणा री मन में, घणा रे दिनां सूं म्हारे मिलणा री मन में। जोगण होई के मैं जाऊं मधुवन में, जोगण होई के मैं जाऊं मधुवन में। काली काली बादली रे बाबा रे मंदिरिया में आ, थोड़ी सी ठहर जा रे बाबा, पाणीड़ो बरसा। राम निवास बाबा शरणे तुम्हारे, राम निवास बाबा शरणे तुम्हारे। आवे खेतेश्वर दाता विपदा निहारे, आवे खेतेश्वर दाता विपदा निहारे। काली पीली बादली रे बाबा रे मंदिरिया में, थोड़ी सी ठहर जा रे, थोड़ो पाणीड़ो बरसा। सिद्धेश्वर महाराज की, आज के आनंद की।